आयन धन चोरावा हो कुछ ना लिहाले हो धन चोरावा हो कुछ ना लिहाले हो। भाभी का नाम सपना आइन का बहिन के आया सपना के बनाले मोटरिया आइया राम के भजन ना आप मंच पे बैठिए ना सबका अरे सबके पारी है पहले मम्मी के गावल जाला कि ये बबुआ तहर मामा कैसन ए गोलू दूध पीला कटोरा ए गोलू दूध पीला कटोरा अंधी बाबा आ ए गोलू तहर सपना कैसन ये जैसे बैठे हैं और जैसे मुस्कुरा रहे लगे तो माड़ों में बैठल बने हाँ कि ये गोलू तहर सपना कैसन घूमेली बिलैया के जैसा अंदीप बाबा लेकिन कुदर बेट बहुत सुंदर बजावेला हाँ आता ना बड़े एकदम मेहर जैसे हमनी के घरे मम्मी चाची उची लोग बजावेला वैसे मुड़ी टेढ़ करके यही में कहल जाला गावे रुक जाना गावे सीखे ला लोग भैया गावे जब कुदर बेट हमनी के सिखावे ला लोग तो मम्मी लोग कहे ला लोग कि खैले बनी सत्तू आ फुलैले बनी पेट थोड़ा बहुत हमें सीखल बनी इहे मतलब बोल बोल के त इहे कहले रहे ढोलक पे बजा कि हमारा कमरा में साड़िया पहनावा आ दिलवा के कारा से लागल बा ई हमर वायरल गाना रे पूरा नहीं गाओ यही बगाल कि हमरा चोटिया से लाग गईले चोट हो गोलू जी अब अपना पूरा नाम बताइए। हाँ हम बुआ लोग के पास जाइए अभी रहुए लोग नहीं कैमरा वाले यूट्यूबर वाले भैया लोग फोकस इनके पर रखे के बा ठीक बा काहे कि जब भी यूट्यूब पर सर्च करस लोग तो ई जरूर याद आवे कि बबुआ के बरही में हेमा पड़े आई रही ठीक नो हाँ तुरंत 500 टकिया निकली है ना कहाँ उठ के कहाँ बैठिए कि चंपारण के बाबू साहेब अच्छा बाबू साहब है ना आप लोग हेलो हेलो चला कि चंपारण के सेठ जिला अखाटी राजपूत माई दैया रे कि माई दैया रे कहेला कि भटिए पसूत माई दैया रे कहेला कि भटिए पसूत चंपारण के बाबू साहेब चंपारण के बाबू साहेब खाटी राजपूत माई दैया रे कहेला
गई बड़ा ठीक बा। लेकिन कोई बात ना, गोलू जी देखा नहीं है कि लड़की पक्ष के नहीं खेलो गाली दे। अच्छा ये भैया का नाम? हेलो, स्टकिया से ना चली। चंदन, चंदन भैया। अच्छा तो चंदन भैया आप बाबू के पिताजी है ना?